दकलय् न्हापां नेपाल संवत् 1145या लसताय् सम्पूर्ण नेपाःमिपिं, हलिमय् न्यंक च्वंच्वंपिं नेपाःमिपिन्त जिगु यक्व यक्व भिन्तुना दु। थुगुसी नेपाल संवत् न्हूदँ समारोह समितिया नायः पदय् दगुं चाहिँ भाला क्वबिका ब्यूगु खः। थ्व भाला पूवंकेगु लागि चाहिँ जि याकःचिगु कुतः स्वयाः नं सकल नेपाःमिपिनि हे चाहिँ थुकी ग्वाहालि तिबः आवश्यकता दु। छिकपिनि हे चाहिँ भरोसा कयाः जिं चाहिँ थ्व जिम्मेवारी कयागु जुल। न्हापा न्हापा थ्व हे आन्दोलनया छम्ह नेता कार्यकर्ताया ल्याखं नं जिं चाहिँ ब्वति कयाच्वनागु जूसां, आः थुगुसी जिगु हे ब्वहलय् थ्व भाला क्वबिका ब्यूगु दु। जिं चाहिँ सकल नेपाःमिपिन्त न्हूदँया लसताय् चाहिँ जुइगु तःजिगु समारोहलय् ब्वति कयाः तिबः बियादीत, ग्वाहालि यानादीत नं इनाप याना। थ्व नेपाल संवत् आन्दोलनया प्रणेता मुख्य रूपं धायेगु खःसा पद्मरत्न तुलाधरजुया नेतृत्वय् गुगु चाहिँ थ्व ज्याझ्वः न्ह्यात। दकलय् न्हापांखुसी जूगु कार्यक्रमय् नं जिं ब्वति कयागु हे खः। अले थ्व मुभमेन्टयात चाहिँ न्ह्याकेगु लागि अप्वः तिबः बियादीपिं झीया हनेबहःम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजु, अथे हे चाहिँ हनेबहःम्ह झी नेवाः देय् दबूया नं संरक्षक, मंकाः खलःया नं संस्थापक खः, झी मल्ल के सुन्दरजु लगायत थ्व मुभमेन्टय् चाहिँ गुलि नं पासापिसं भाला कयाः थ्व न्हूदँ समारोह समितिया नायः जुयादिल। वय्कःपिं दक्वसियां यानागु ज्यायात चाहिँ जिगुपाखें सम्मान यासें वय्कःपिन्त हनाबना तसें, वय्कःपिसं चाहिँ न्ह्यज्याकू ज्यायात अझ थप गय् यानाः चाहिँ बांलाकेगु, गय् यानाः चाहिँ अझ नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय मान्यता प्राप्त जुइधुंकूगु अवस्थाय् थुकियात चाहिँ जनस्तरय् व फुक्क तहया सरकारय् छय्केगु, अथे चाहिँ थ्व ज्यायात तिबः बीगु सन्दर्भय् आः न्हापांनिसें चाहिँ झीसं धयावयाच्वनागु हे विषयत खः, गथे कि आः नेपाःया चाहिँ नोटय् नेपाल संवत्‌यात चाहिँ प्रयोग याकेगु विषय, अथे शंखधर सिरपाः स्वनेगु विषय लगायत थीथी ज्याझ्वःत पूमवनीगु ज्यात बाकी दनि। थुकिया लागि राजनीतिक तहलं व प्रशासनिक तहलं चाहिँ याकेमाःगु ज्याया लागि नं चाहिँ जिगुपाखें फुक्क पासापिं नाप जानाः सामूहिक चाहिँ कुतः यानाः न्ह्यज्याकेगु जुइ। नेपाल संवत्‌या चाहिँ आन्दोलन वास्तवय् चाहिँ न्हापा झी प्रेमबहादुर कंसाकारजुपिसं सुरुवात यानादीगु खः। तर थ्व आन्दोलनयात चाहिँ अझ थप गति बियाः आन्दोलन कथं न्ह्याकेगु। थ्व अवस्था गु इलय् चाहिँ पञ्चायती व्यवस्थाया चाहिँ निरंकुशता कायम जुयाच्वंगु खः। छगू किसिमया राजतन्त्रया दबदबा दइच्वंगु इलय् नेपाल संवत्‌या चाहिँ भिन्तुना देछायेगु, अर्थात् शुभकामना आदान प्रदान धाइ मखु ला। व ज्या नं छगू चाहिँ आन्दोलन हे जुयाबिल। थ्व आन्दोलनय् चाहिँ ब्वति काःपिं मनूतय्‌त चाहिँ सरकारं बेक्वं मिखां स्वयेगु, अथे चाहिँ झीसं यानागु न्हूदँ समारोहया ज्याझ्वलय् चाहिँ हस्तक्षेप यायेगु, अझ चाहिँ दमन यायेगु, थ्व यक्व हे ज्यात जूगु दु। थ्व किसिमया चाहिँ ज्याझ्वःया कारणं छगू वास्तवय् थ्व नेपाल संवत्‌या आन्दोलन नाप चाहिँ लोकतन्त्रया नं छगू चाहिँ स्वापू दयावल। लोकतान्त्रिक आन्दोलनया छगू चाहिँ अंग कथं धाये वा लोकतान्त्रिक आन्दोलन चाहिँ तिबः बीगु आन्दोलन कथं नं थ्व सुरु जुल। अझ झीत दमन मयातले ला झीसं दक्वसित भिन्तुना बीगु मखु ला, थ्व ज्याझ्वः कथं जक न्ह्यज्याकूगु खः। जब दमन सुरु जुल, अन पञ्चायती व्यवस्था सीमाः च्वंक निमाः धकाः नारा बीगु ज्या नं जुल। थुकथं स्वयेगु खःसा लोकतान्त्रिक आन्दोलन नाप नं थुकिया स्वापू दु। अथे चाहिँ नेपाल संवत्‌या चाहिँ राष्ट्रियताया आन्दोलनय् नं थुकिया चाहिँ एकदम मू वंगु हे योगदान दु। छाय् धायेबलय् विदेशय् चाहिँ ब्वलनाच्वंगु संवत्‌यात चाहिँ नेपालय् तिबः बियाः गु सुरुवात जूगु खः। खास यानाः चाहिँ गोर्खा राज्य विस्तार लिपा सन् 1768 लिपा नेपालय् चाहिँ थ्व नेपाल संवत्‌यात हटे यानाः जिमिगु पुर्खातय् संवत् खः धकाः चाहिँ शक संवत्‌यात चाहिँ हयाः छ्यलेगु ज्या जुल। व ज्याझ्वःयात चाहिँ लिपा राणातय्‌सं हानं इमिसं नं थःगु हे पुर्खा नाप स्वानाः विक्रम संवत्‌यात चाहिँ नेपालय् प्रयोग यायेगु ज्या जुल। तर वास्तवय् चाहिँ राष्ट्रिय भावना चाहिँ एकदम हे बिलिबिलि जाःगु संवत्, नेपाःया नामं स्वनातःगु थ्व संवत्‌यात चाहिँ अपहेलना यायेगु ज्या चाहिँ शाह वंश व राणा कालय् नं जुल। अय्‌जुयाः चाहिँ आः थुकिया चाहिँ गु चाहिँ राष्ट्रियताया भावना, अथे चाहिँ सामाजिक परिवर्तनया भावना, आर्थिक दासता मुक्तिया भावना, परोपकारी भावना, लोक कल्याणकारी भावना, हरेक हिसाबं थ्व संवत्‌यात चाहिँ झीसं छ्यलाबुलाय् हयेगु दायित्वयात अझ चाहिँ च्वन्ह्याकेगु। नेपाल संवत्‌या आन्दोलन धयागु चाहिँ वास्तवय् जिं नकतिनि धयाथें लोकतान्त्रिक आन्दोलन, राष्ट्रियताया आन्दोलन, अथे सामाजिक परिवर्तनया आन्दोलन नाप गु स्वाना वइच्वंगु खः। थ्व आन्दोलनया परिणाम कथं नेपालय् चाहिँ तःगु परिवर्तनया ज्याझ्वः नं जुल। र झीसं चाहिँ लोकतान्त्रिक आन्दोलनय् नं सहभागिता क्यना। थुकिया नाप नापं चाहिँ झीसं भाषा आन्दोलन, जनजातीय आन्दोलन, अथे चाहिँ देशय् दक्वसित समान अधिकार दयेमाः धयागु आन्दोलन नं न्ह्यज्याकःगु जुल। वया सिलसिलाय् नेपाः थज्याःगु चाहिँ बहुजातीय, बहुभाषिक, बहुसांस्कृतिक मुलुकय् राष्ट्रिय एकताया तिबः हे संघीयता खः। मला, राष्ट्रिय एकताया तिबः हे संघीयता खः धकाः धयागु मतलब छु धाःसा संघया गु भावना खः, मिले जुया च्वनेगु भावना। स्वयं गौतम बुद्धं नं बुद्ध, धर्म, संघ धाइ। संघ धयागु चाहिँ विभाजनकारी मखुसे थ्व मिले जुया च्वनेगु लागि चाहिँ थ्व वइच्वंगु जुयाः थ्व संघीयताया आन्दोलनयात नं झीसं तिबः बियागु जुल। अथे चाहिँ धर्मनिरपेक्षता, देशय् चाहिँ गु छगू धर्मया एकति शासन जुयाच्वंगु खः, धर्मनिरपेक्षता बल्लाकेमाः धयागु नं झीसं थ्व आन्दोलनया झ्वलय् न्ह्यथनागु हे जुल। अथे चाहिँ थ्व बाहेक नं विविध मुद्दात हला, गथे कि आः थौंकन्हय् चाहिँ झीसं पहिचानया आन्दोलन धयाच्वना, आइडेन्टिटी मुभमेन्ट। आः थ्व छगू विश्वव्यापी आन्दोलन कथं सारा संसारय् अन च्वंपिं आदिवासी, अन च्वंपिं चाहिँ जनजाति, फुक्कसिगु चाहिँ इन्डिजिनियस, अर्थात् अनयापिं चाहिँ थ्व ऐतिहासिक पृष्ठभूमि नाप गु भूमि स्वानाच्वनीगु खः। व भूमिया अधिकार कायेगु निसें कयाः झीसं चाहिँ थ्व पहिचानयात चाहिँ न्ह्यज्याकेगु, अर्थात् पहिचानया आधार धायेबलय् भाषा, संस्कृति, भूमि, झीगु शिल्प, सारा चिजत खः। अथे चाहिँ राज्य व्यवस्थाय् चाहिँ थुकियात चाहिँ मान्यता बीकेगु चाहिँ अर्थात् उत्पीडित राष्ट्रियतायात चाहिँ मान्यताया सवाल चाहिँ नं झीसं चाहिँ नाप नापं न्ह्यज्याकेमाः। र थ्व पूमवनीगु चाहिँ जनताया अधिकारया लागि अझै नं ल्वायेमाः, अर्थात् पहिचान व अधिकारया सन्दर्भय् नं झीसं थ्व राष्ट्रिय संवत्‌या मान्यता धयागु नं छगू किसिमया पहिचान हे खः धयागु खँ थुइकाः अझ थुकी चाहिँ थप काये बाकिगु अधिकार झीसं उकिया लागि नं संघर्ष याये। आः थ्व नेपाल संवत्‌या आन्दोलन वास्तवय् चाहिँ थन झीगु नेपाः भ्याली चाहिँ पाखें सुरुवात जूसां नेपाः भ्याली बाहेक नं थौं झीसं देय् न्यंकं हे नं आन्दोलन कथं न्ह्यज्याये धुंकल। अझ उलि जक मखु, हलिमय् न्ह्यागु हे कुनाय् जूसां थ्व आन्दोलन सुरुवात जुइ धुंकूगु दु। जि स्वयं नं चाहिँ क्यालिफोर्निया नेपाल संवत्‌या चाहिँ छगू हनेगु ज्याझ्वलय् ब्वति काये खन। अथे चाहिँ न्यूयोर्क, मेरील्यान्ड लगायत थीथी थासय् नं नेपाल संवत्‌या आन्दोलन कथं वा अन चाहिँ नेपाल संवत्‌या लसताय् शुभकामना आदान प्रदान यायेगु कार्यक्रम कथं नं न्ह्यज्यानाच्वंगु दु। अय्‌जुया चाहिँ हलिं न्यंकं च्वनाच्वनादीपिं सम्पूर्ण नेपाःमि, चाहे व न्ह्यागु हे जातिम्ह थजु, व चाहिँ आदिवासी जनजाति वा व मधेसी वा व खस वा व आर्य वा मुस्लिम वा थारु वा चाहिँ गुगुं नं चाहिँ समुदायपिं जुइमा, व सकसिगुं चाहिँ छगू साझा संवत् थ्व जुयाच्वं। र चाहिँ नेपाःया सन्दर्भय् थ्व तिथि कथं हे चाहिँ दक्वस्यां थःगु जन्मनिसें कयाः मृत्यु तकया संस्कार यानाच्वंगु जुयाः थ्व नेपाल संवत् झी दक्वसिगु मंकाः संवत् खः। थ्व संवत्‌यात चाहिँ हलिं न्यंकं गु हना वइच्वंगु खः, थुकिया लसताय् चाहिँ भिन्तुना कालबिल ज्याझ्वः जुयाच्वंगु खः। थ्व ज्याझ्वःयात थुगुसी अझ तिबः बीत जिं इनाप याना। र अन्त्यय् जिं छु धाये धाःसा थन चाहिँ येँ जुइगु नेपाल संवत् 1145 कछलाथ्व पारु खुन्हु जुइगु थ्व न्हूदँ समारोहलय् ब्वति कयादीत सकल नेपाःमिपिन्त यक्व यक्व इनाप याना। ज्वजलपा।